आदाब व तस्लीम। खुशामदीद होम क्लासेस जो शुरू की गई हैं मोहतरमा माब इज़्ज़त डॉक्टर अनुराधा जी, जो कि डायरेक्टर स्कूल एजुकेशन जम्मू हैं, बच्चों की फलाह व बहबूद और तालीमी सिलसिला को जारी रखने के लिए जिन्होंने ये मुतबरक काम शुरू किया है ताकि बच्चे मुस्तफ़ीद हों। इस सिलसिले में मैं फारूक अहमद बागबान डाइट किश्तवाड़ से आपके लिए होम क्लासेस में 8वीं जमात का एक सबक उर्दू से लिया हुआ 5वां सबक लेके मैं आपके सामने आज हाजिर हुआ हूँ और मेरी ख्वाहिश है कि इस चैप्टर को एक ही बार मुकम्मल करूं ताकि रिदम कंटिन्यूटी इसमें बरकरार रहे। शुरू करने से पहले मेरे आप बच्चों से एक सवाल जरूर होगा कि उस्ताद की इज्जत करना आप जरूरी समझते हो या नहीं। आपका मुस्बत जवाब आने के बाद ही मेरी शुरुआत होगी, मेरे इस सबक की शुरुआत होगी। हाँ, तो आपने कहा हाँ, तो इसी सिलसिले में हम आज के सबक का आगाज करते हैं जिसका अनवान है उस्ताद का एहतराम। तो हम शुरू करते हैं, आज के सबक का आगाज करते हैं उस्ताद का एहतराम। उस्ताद का पेशा सबसे अजीम और मुकद्दस पेशा है। पहले ही इस जुमले से साफ जाहिर है कि उस्ताद का पेशा यहाँ लफ्ज आया है। पेशा का मतलब है शुगल, रोजगार, करार, कोल। सबसे अजीम का मतलब है अजमत वाला, बड़ा, और मुकद्दस होता है पाक। पेशा यहाँ आया है। गोया कि पहले ही जुमले से साफ जाहिर है कि उस्ताद का पेशा कितना मुतबरक है, कितना अजीम है और कितना बड़ा ओहदा है। ये इस पहली ही सत्र से हमें साफ जाहिर है। तो दूसरे हम जाते हैं आगे। तमाम पैगंबरों, गोया कि यहाँ पैगंबरों की बात आई है। पैगंबरों होता है पैगाम देने वाले, यानी अलूम से मुनव्वर करने वाले। मुफक्किर होता है गौर व फिक्र करने वाले, फलसफा देने वाले। परहेजगारों होते हैं गुनाहों से बचने वाले, पारसा जिनको कहते हैं। और अवलियाए कराम होते हैं अल्लाह के बंदे, अल्लाह के दोस्त। ने उस्ताद की इज्जत और एहतराम पर जोर दिया है। दूसरे इस सेंटेंस में तमाम पैगंबरों, मुफक्किरों, जिसके मैंने पहले ही कहा, परहेजगारों और अवलियाए किराम ने उस्ताद की इज्जत और एहतराम पर जोर दिया है। दुनिया के तमाम मज़हब, जितने भी मजहब इस दुनिया में मौजूद हैं, इस पेशे की अजमत, यानी इन मज़हब में इस पेशे की अजमत होता है बढ़ाई, और बढ़ाई को तस्लीम किया है। उस्ताद ही इंसान को बेखबरी के आलम से निकाल कर जान पहचान की दुनिया में लाता है। गोया कि आदमी को इंसान बनाने में उस्ताद का बहुत अहम रोल है। यानी एक अहम किरदार है उस्ताद का कि वो बच्चे को तारीकी से रोशनी की तरफ लाता है। तारीक दुनिया के सबसे पहले मैं आपको मतलब बताता हूँ। तारीक होता है अंधेरा। तारीक दुनिया, अंधेरी दुनिया को रोशन करने में, यानी उससे रोशनी की मुनव्वर करने में उस्ताद इंतहाई अहम किरदार अदा करता है। यानी बच्चे को सही मानों में तराशना, निखारना, ये सारा काम एक उस्ताद का है। कोई भी शख्स उस वक्त तक दुनिया के
ظاہری کیا ہوتا ہے؟ شاباش بچوں، ظاہری کیا ہوتا ہے؟ ظاہری ہوتا ہے جو دکھائی دے، یعنی بیرونی یا باطنی، یا باطنی کیا ہوتا ہے؟ اندرونی، جو دکھائی نہ دے۔ علوم سے آگاہی حاصل نہیں کر سکتا، یعنی کوئی بھی بچہ، کوئی بھی طالب علم تب تک بیکار ہے جب تک نہ اس کے سامنے استاد ہو، جب تک اسے استاد کی رہنمائی حاصل نہ ہو۔ رہنمائی کیا ہوتا ہے؟ رہبری۔ جب تک نہ گائیڈنس اس کو استاد کی ہو، تب تک وہ اندرونی علوم اور بیرونی علوم سے واقفیت، آگاہی کیا ہوتا ہے؟ واقفیت حاصل نہیں کر سکتا ہے۔ استاد انسان کی تربیت کے لیے اس کی زندگی کی تمام ناہمواریوں کو دور کر کے اس کے لیے زندگی کا سفر آسان بنا دیتا ہے۔ گویا کہ استاد ہی وہ شخص ہے جو آدمی کو انسان بنا دیتا ہے۔ استاد کے تجربات، یعنی استاد کے تجربات جو ہوتے ہیں، اور مشاہدات، یعنی مشاہدہ سے نکلا ہے مشاہدات سے استفادہ ہوتا ہے فائدہ لینا، استفادہ کرنے کے لیے ضروری ہے۔ یعنی استاد کے تجربات اور مشاہدات سے فائدہ لینے کے لیے کیا ضروری ہے؟ کہ شاگرد اس کی باتوں کو سمجھنے کی ہر ممکن کوشش کرے، یعنی جہاں تک بچے کو ممکن ہو اس کو استاد کی باتوں تک، ان کی تہ تک پہنچنے کی کوشش کرنی چاہیے۔ استاد سے مستفید ہونے کے لیے لازمی ہے، یعنی استاد سے مستفید یعنی فائدہ حاصل کرنے کے لیے لازمی ہے، یعنی ضروری ہے۔ کیا ضروری ہے؟ کہ شاگرد استاد کے لیے اپنے دل میں عزت، محبت اور احترام پیدا کرے، یعنی شاگرد کے دل میں اور استاد کے دل میں بھی یہ چیزیں ہونی چاہیے، دونوں کا سلسلہ لین دین کا سلسلہ ہے۔ تو گویا کہ یہاں کہتا ہے شاگرد استاد کے لیے اپنے دل میں عزت، محبت اور احترام جب تک نہ پیدا کرے تب تک یہ سلسلہ مکمل نہیں کہلایا جائے گا۔ تاریخ گواہ ہے، یعنی دنیا کی ہسٹری وٹنس ہے، گواہ ہوتا ہے، شہادت ہے کہ عالمی سطح پر، یعنی دنیا کی سطح پر شہرت حاصل کرنے والے، جنہوں نے نام کمایا ہے، شہرت حاصل کی ہے دنیا عالمی سطح پر والے مفکر کیا ہوتا ہے؟ غور و فکر کرنے والے۔ یہ پہلے بھی آیا تھا، مفکر یہاں آیا تھا نا، مفکروں، غور و فکر کرنے والے جتنے بھی حضرات ہیں، مثلا افلاطون، ارسطو، بو علی سینا، اقبال رحمۃ اللہ علیہ، غالب، شیکسپیئر، ربندر ناتھ ٹیگور، امام بخاری رحمۃ اللہ علیہ اور مولانا رومی وغیرہ نے ہمیشہ اپنے استاد کا دل کی عمیق گہرائیوں سے احترام کیا ہے۔ یہاں عمیق لفظ نہیں لکھا ہے، یعنی دل کی گہرائیوں سے احترام کیا ہے۔ اتنے بڑے بڑے اشخاص جن کا ہم پھر سے ذکر کریں گے، مثلا افلاطون جو بہت بڑی سوچ رکھنے والا شخص تھا، ارسطاٹل، بوس علی سینا، علامہ اقبال، غالب جو شاعر تھا اور فلاسفر بھی تھا، شیکسپیئر، ربندر ناتھ ٹیگور، امام بخاری رحمۃ اللہ علیہ اور مولانا رومی وغیرہ نے ہمیشہ اپنے استاد کا دل کی عمیق گہرائی سے احترام کیا ہے۔ انہوں نے بھی، اتنی بڑی بڑی اشخاص نے جو بڑی بڑی ہستیاں ہیں، انہوں نے بھی استاد کا دل کی گہرائیوں سے کیا کیا ہے؟ احترام کیا ہے۔ تاریخ میں ایسے لوگوں کی ایک کثیر کیا ہوتا ہے؟ بہت بڑی، یعنی زیادہ تعداد موجود ہے، جنہوں نے اپنے اساتذہ کے ساتھ، اساتذہ کیا ہوتا ہے؟ استاد کی جمع، اساتذہ کے ساتھ احترام و محبت کا رشتہ قائم کر کے مشکل سے مشکل راہوں میں راستوں کا سفر آسانی سے طے کر کے کامیابی کی مسرت حاصل کی، یعنی انہوں نے کامیابی کی منزلیں پائی ہیں۔ کب پائی ہیں؟ جب انہوں نے استاد کا احترام دل کی عمیق گہرائیوں سے کیا ہے۔ گویا کہ یہاں تک ہم نے دیکھا استاد کا رتبہ کیا ہے، استاد کو کس طرح سمجھنا چاہیے، اور استاد کو کن حالات میں کیا کیا کرنا ہے، یعنی استاد کے تجربات اور مشاہدات کا ذکر آیا ہے۔ یعنی یہ بھی آیا ہے کہ بڑے دنیا کی جتنی بھی بڑی بڑی ہستیاں ہیں، سب نے استاد کا احترام دل کی عمیق گہرائیوں سے کیا ہے۔
तो हम आते हैं दूसरी रिवायत में, दूसरे पैराग्राफ की तरफ। रिवायत है, क्या है? रिवायत है कि नौशीरवान एक बहुत बड़ा बादशाह गुजरा है इस दुनिया में। उसने क्या किया, एक बार अपने फर्जंद को तालीम और तरबियत के लिए, उसने अपने बच्चे की तालीम और तरबियत के लिए क्या किया, एक उस्ताद के पास भेजा। वही कि नौशेरवान ने अपने बेटे यानी अपने बेटा जो कि शहजादा था उसको कहाँ भेजा, उस्ताद के बाद पास भेजा। क्या करने भेजा, तालीम और तरबियत के लिए भेजा। मुद्दत गुजरने के बाद, यह काफी अरसा गुजरा, काफी वक्त गुजरा, तो नौशेरवान को ख्याल आया, तो नौशेरवान को ये जहन में आया कि जाकर देखें कि तालीम और तरबियत पाने की क्या हालत है, यानी बच्चे को नजर मारूं कि मेरे बच्चे ने कितनी तालीम हासिल की है। उस्ताद के पास भेजा हुआ बच्चा देखने के लिए वो चल निकला। जब वो वहां पहुंचे, कौन पहुंचे, नौशीरवान जब उस्ताद के पास अपने बच्चे को देखने पहुंचे तो देखा कि उस्ताद नमाज के लिए वुजू कर रहे हैं, यानी वो नमाज के लिए वुजू मना रहे हैं, और उनके हाथ में, और उनका बेटा जो है उसके हाथ में क्या है, लोटा उठाकर पानी डाल रहा है। यानी उस्ताद को कौन पानी डाल रहा है, उनका फर्जन। किनका फर्जन, नौशेरवान का फर्जन जो कहाँ भेजा हुआ है, तालीम और तरबियत के लिए। किसके पास भेजा है, उस उस्ताद के पास भेजा है जिसको वो लोटा उठा के क्या करवा रहा है, वुजू के लिए पानी डाल रहा है। ये देखकर जब नौशेरवान ने क्या देखा, अपने बेटे को देखकर उसको बहुत गुस्सा आया। ये देखकर उसको काफी गुस्सा आया। क्या देखकर कि वो पानी डाल रहा है, लोटे से पानी डाल रहा है उस्ताद को, और उसका उस्ताद जो है नमाज के लिए वुजू बना रहा है, और बेटे के मुंह पर चपट लगा दी। क्या किया, उसको थप्पड़ मारा, तमांचा मारा। किसको, अपने बेटे को। किसने मारा, नौशेरवान ने। उस्ताद हैरान हुआ, उस्ताद यानी परेशान हुआ कि शायद उससे ख्याल हुआ है कि शहजादे से पानी डलवा रहा है। उस्ताद ने सोचा कि शायद इसको बुरा लगा, नौशीरवान जो बादशाह था उसको बुरा लगा कि मेरे बेटे से पानी डलवा रहा है। उस्ताद के दिल में ये ख्याल आया। लेकिन देखिए आगे, नौशीरवान ने अफसोस का इजहार करते हुए बेटे को तनबीह की कि उस्ताद खुद पाँव धो रहे हैं। क्या कर रहे हैं उस्ताद, खुद पाँव धो रहे हैं और तुम पानी डाल रहे हो। कमाल है, तुमको शर्म नहीं आती। किसको कह रहा है, अपने बेटे को। कौन कहता है, बादशाह कहता है, नौशेरवान कहता है तुमको शर्म नहीं आती है, क्या तुम खुद उसके पाँव नहीं धो सकते थे। देखिए यहाँ पे आपको इस रिवायत से आपको ये पता चल जाएगा कि उस्ताद का कितना बड़ा रुतबा है कि एक बहुत बड़ा बादशाह जब उसका बेटा यानी शहजादा जब उसके पास तालीम और तरबियत हासिल करने के लिए भेजा गया तो उसने क्या देखा, वो जब मिलने गया तो क्या देखा नौशेरवान ने देखा कि उसका बेटा लोटा लेके उस्ताद को पानी डाल रहा है और वो नमाज के लिए वुजू बना रहे हैं। लेकिन उसे अफसोस हुआ ये देखकर कि मेरा बेटा क्या इतनी तालीम और तरबियत के बावजूद ये नहीं, यानी उसको शर्म नहीं आई कि उस्ताद खुद पाँव धो रहे हैं और नौशेरवान का बेटा जो है उसके पाँव नहीं धो रहा है। यहाँ पे हमें उस्ताद की अजमत का अंदाजा हो सकता है। तो अगले पैराग्राफ की तरफ आते हैं हम। दूसरी एक रिवायत है कि एक बार सिकंदर आजम अलेक्जेंडर दुनिया की बहुत सी फतूहात होता है फतह की जमा, कामयाबी की जमा, जीत की जमा हासिल करके वतन वापस पहुंचा। यानी वो काफी दुनिया को जीत के कहाँ पहुंचा, वापस घर पहुंचा। तो सबसे पहले अपने उस्ताद यानी गोया कि उनका उस्ताद कौन था, अरस्तु था। अरस्तु से मिलने का इरादा किया, यानी उसने अपने उस्ताद से मिलने का इरादा किया। किसने, सिकंदर आजम ने। इस गर्ज से कि वो अपने उस्ताद के पास गया, यानी इस गर्ज से कहाँ गया वो, सिकंदर आजम पहुंचा अपने उस्ताद के पास। जब वो मकान में दाखिल हुआ, जब कौन मकान में दाखिल हुआ, सिकंदर आजम जब उस उस्ताद के मकान में दाखिल हुआ तो अरस्तु सहन में बैठा हुआ था। कहाँ बैठा हुआ था, सहन में बैठकर क्या दे रहा था, मजे से धूप ताप रहा था। यानी वो धूप में बैठा हुआ धूप के मजे ले रहा था। कौन, सिकंदर का उस्ताद कौन था, अरस्तु।
सिकंदर आजम उसके सामने खड़ा हो गया। यानी सिकंदर आजम जो कि उसका शागिर्द था, वो उसके सामने, किसके सामने? अपने उस्ताद अरस्तु के सामने क्या हो गया? खड़ा हो गया और फखरिया अंदाज में बोला। फखरिया अंदाज में बड़े नाजो अंदाज के साथ बोला, बड़े एहतराम, इज्जत और एहतराम के साथ बोला, मांगिए उस्ताद मोहतरम, क्या मांगते हो? बड़ी इज्जत के साथ उस्ताद को कहता है कि मांगिए, आपको क्या मांगना है? मैं अब दुनिया की हर एक चीज आपके कदमों में लाकर रख दूंगा। यानी मैं दुनिया की हर एक चीज अब आपके कदमों में ला सकता हूं। गोया कि यहाँ भी हमें उस्ताद की इज्जत का, उस्ताद की अजमत का, उस्ताद की बुलंद पाए का अंदाजा होता है कि बड़े बड़े इन रिवायतों से साफ जाहिर है। एक नौशीरवान की रिवायत है, जब उसने देखा अपने बेटे को क्या उस्ताद को पानी डाल रहा है और वो पाँव धो रहा है, तो बाप क्या करता है? वो क्या करता है? नौशीरवान क्या करता है? उसको थप्पड़ मारता है। क्यों थप्पड़ मारता है? कहता है अपने बेटे को, तुमको शर्म नहीं आती है क्या? तुम खुद उसके पाँव नहीं धो सकते हो? यहाँ पे भी हमें उस्ताद की अजमत का पता चलता है। तो यहाँ सिकंदर आजम के इस कौल से, इस रिवायत से भी हमें उस्ताद की इज्जत का पता चलता है। तो बच्चों, हम अब गर्ज यानी आखिर पे हम यहाँ पढ़ते हैं, गर्ज बादशाह का, उस्ताद का मकाम निहायत बुलंद है। गर्ज के हमने ये पाया, इन सारी बातों से हमें ये मालूम हुआ, हमने ये महसूस किया कि उस्ताद का मकाम कैसा है? बुलंद है। बुलंद क्या होता है? बहुत ऊंचा है, बुलंदो बाला है। ये पैगंबरी का पेशा है। वाह, कमाल है। ये क्या पेशा है? पैगंबरी का पेशा। पैगंबरी का पेशा समझते हो क्या होता है? पैगंबरी में पैगाम देने वालों का पेशा। हुजूर पाक ने यानी वो पैगाम हम तक पहुंचाया जो उनको अल्लाह के यानी कलाम पाक हमें सुनाया, अल्लाह का भेजा हुआ पैगाम हम तक पहुंचाया। क्योंकि हर पैगंबर मुअल्लिम यानी उस्ताद होता है, यानी तालीम देने वाला होता है। इस मुअल्लिम का मतलब यही समझाया हुआ है। मुअल्लिम होता है तालीम देने वाला यानी उस्ताद। हम सबको चाहिए, गोया कि हमें ये बात समझ लेनी चाहिए कि हम सबको चाहिए कि हम अपने उस्ताद क्या होता है? उस्ताद की जमा, उनका क्या करें? एहतराम और इज्जत का हर वक्त और हर आन ख्याल रखें, और भूले से भी कभी कोई गुस्ताखी क्या होता है? शाबाश, गुस्ताखी आप मुझे बता सकते हो? शाबाश, बताइए गुस्ताखी क्या होता है? यानी गुस्ताखी ना करें, बेअदबी ना करें, नाशाइस्तगी ना करें, उनको जिनाब में न लाएं। यानी कभी भी हम उस्ताद के सामने कोई गुस्ताखी न करें, कोई बेअदबी न करें, क्योंकि हमने ये जाना कि उस्ताद का एहतराम और इज्जत हर वक्त करना जरूरी है, तभी जाके हम कुछ हासिल कर सकते हैं। गोया कि हमने ये पाया कि सबक में हमने ये पाया कि रिवायतों से, बड़े बड़े फिलासफिकल एटीट्यूड से उनका जिक्र करके हमने यही पाया कि उस्ताद का एहतराम करना कितना ज़रूरी है। तो हम देखें कि हम किस हद तक कामयाब हुए और किस हद तक नाकाम हुए। ज़रा हम अल्फाज मानी की तरफ आते हैं। तो हमारा पहली लाइन में आया था क्या? पेशा क्या होता है? शाबाश बच्चों, आप बता सकते हो? कि हम लिखते हैं शुगल, रोजगार, करार, पूर, अजीम, पहली ही लाइन में आया था। यानी ये पेशा जो है बड़ा ही अजीम और मुकद्दस है। अजीम क्या होता है? बड़ा, अजमत वाला, मुकद्दस। उसके बाद ये है ना, पहले जुमले में आया था मुकद्दस क्या होता है? पाक, मुतबरक। पैगंबरों, पैगाम देने वाले, उलूम से मुनव्वर करने वाले। फिर आया था लफ्ज क्या? मुफक्किरून, गौर फिक्र करने वाले, फिलासफी देने वाले। परहेजगारों, दूसरे ही सेंटेंस में आया था, परहेजगारों, गुनाहों से बचने वाले, पारसा। यानी इन सब ने, पैगंबरों ने, मुफक्किरों ने, परहेजगारों ने क्या किया है? उस्ताद की अजमत का इकरार किया है, माना है उस्ताद का एहतराम कितना जरूरी है। तारीक दुनिया, अंधेरी दुनिया, ये कहाँ पे लफ्ज आया है? यानी उस्ताद ही बच्चे को जुल्मात से नूर की तरफ लाता है, अंधेरे से रोशनी की तरफ लाता है।
ظاہری، ظاہری ہوتا ہے بیرونی جو دکھائی دے. باطنی، اندرونی پوشیدہ. علوم، علوم ہوتا ہے علم کی جمع، معلومات. آگاہی، آگاہی کیا ہوتا ہے؟ علمیت، واقفیت. یعنی کون کراتا ہے دنیا کے علوم سے واقفیت آپ کو؟ استاد. مستفید، یعنی ہمیں استاد کے کن سے؟ تجربات اور مشاہدات سے کیا ہونا چاہیے؟ مستفید ہونا چاہیے، فائدہ اٹھانا چاہیے. لازمی آیا ہے، لازمی کیا ہوتا ہے؟ ضروری. گواہ، گواہ کیا ہوتا ہے؟ شہادت. گواہ کیا ہوتا ہے؟ شہادت. اساتذہ، استاد کی جمع تعلیم دینے والا یعنی معلم. چلیے اس سائڈ چلتے ہیں. اولیاء کرام، یہ دوسری لائن میں ہی آیا تھا، یہ چھوٹ گیا تھا. اولیاء کرام، اولیاء کرام کیا ہوتے ہیں؟ اللہ کے دوست، اللہ کے دوست. فرزند، فرزند کیا ہوتا ہے؟ اولاد، بیٹا. یہ کہاں پہ ذکر آیا تھا فرزند کا؟ کس نے بھیجا تھا اپنا فرزند؟ کس نے بھیجا تھا اپنا بیٹا؟ اپنی اولاد کس نے بھیجی تھی استاد کے پاس؟ شاباش. کیا نام تھا؟ نوشیروان. نوشیروان ایک بہت بڑا بادشاہ گزرا. اور نوشیروان نے جب دیکھا، کیا دیکھا تھا؟ کہ اس کا بیٹا پانی ڈال رہا ہے اور استاد کیا کر رہا ہے؟ نماز کے لیے وضو کر رہا ہے. جو اسے پسند نہیں آیا اور اس نے کیا کیا تھا؟ بیٹے کو کیا کیا تھا؟ چپت ماری تھی. چپت کیا ہوتا ہے؟ چانٹا مارنا، تماچا مارنا، تھپڑ مارنا. اور کیا کہا تھا؟ تھپڑ مار کے کہا کیا تھا؟ شاباش، آپ کو یاد ہے کچھ؟ ہاں، اس نے کیا کہا تھا؟ کہتا ہے کیا تمہیں شرم نہیں آتی ہے؟ استاد پاؤں خود دھو رہے ہیں، تم کیوں نہیں دھو رہے ہو استاد کے پاؤں؟ دیکھیے یہاں پہ استاد کی عزت کا ہمیں پتا چلتا ہے. فتوحات، یہ لفظ کہاں پہ آیا تھا؟ فتوحات. سکندر جب بہت ساری فتوحات کر کے واپس لوٹا تھا تو کس کے پاس گیا تھا؟ اپنے استاد کے پاس. کون تھا اس کا استاد؟ ارسطاٹل، ارسطو تھا اس کا استاد. اور فتوحات، فتوحات ہم یہ سمجھنا چاہتے ہیں، فتوحات ہوتا ہے فتح کی جمع، جیت حاصل کرنا، کامیابی حاصل کرنا. فخریہ انداز آیا تھا. کس نے فخریہ انداز میں کہا تھا؟ ارسطاٹل نے کہا تھا. کس کو کہا تھا؟ اپنے استاد کو. فخریہ انداز کیا ہوتا ہے؟ ناز کے ساتھ، فخر کے ساتھ. بلند، بلند کیا ہوتا ہے؟ اونچا. بلند کیا ہوتا ہے؟ اونچا. استاد کا مقام بہت بلند ہے. معلم، معلم کیا ہوتا ہے؟ تعلیم دینے والا. ہر آن، ہر آن کیا ہوتا ہے؟ ہر جگہ، ہر وقت. گستاخی، یعنی ہمیں کسی بھی طرح سے استاد کی گستاخی، یعنی استاد کے سامنے گستاخ نہیں ہونا ہے، یعنی بے ادب نہیں ہونا ہے، ناشائستہ نہیں ہونا ہے. یعنی استاد کا ایک بہت ہی بڑا بلند اور اونچا مرتبہ ہے. تو ذرا سا ہم اور آئیں درست بیانات کے سامنے. صاد یعنی صحیح اور غلط، بیانات کے آگے گین لکھیے. صاد میں صحیح، گین میں غلط. اب دیکھتے ہیں جو ہم نے پڑھا اسی کی چند سطور آپ کے سامنے ہیں. استاد، ہم دیکھتے ہیں آپ مجھے جواب دے پاتے ہو یا نہیں. استاد برے اور بھلے میں تمیز کرنا سکھاتا ہے. ہاں بتاؤ بچوں ذرا. ہاں ٹھیک ہے غلط ہے؟ ہاں ٹھیک ہے. استاد برے اور بھلے میں تمیز کرنا سکھاتا ہے. گویا کہ یہاں صحیح، ٹھیک ہے. یہ دوسرا، تاریک دنیا کو روشن کرنے میں استاد اہم کردار ادا کرتا ہے. شاباش. میں نے کہا تھا تاریک دنیا میں اندھیری دنیا. اندھیری دنیا کیا ہوتا ہے؟ یعنی میں نے کہا تھا من الظلمات الی النور، یعنی اندھیرے سے روشنی کی طرف لاتا ہے استاد. تو یہ کیا ہے؟ ٹھیک ہے. تو یہاں صاد لکھیں گے، مینس ٹھیک ہے. تیسرے جملے کی طرف آئیں. چلو جی تیسرے جملے کی طرف آتے ہیں. استاد رہنمائی کر کے ناہمواریوں کو دور نہیں کرتا ہے. شاباش. ہاں غلط ہے، غلط ہے. غلط مینس گین ہے، یہ غلط ہے. نوشیروان کون تھا؟ نوشیروان پہلے یاد کرو. ہاں ایک بہت بڑا بادشاہ تھا. اس نے اپنے فرزند کو ایک استاد کے پاس نہیں بھیجا کہ بھیجا تھا. ہاں بھیجا تھا. اس کا مطلب یہ غلط ہے، نہیں اس نے لکھا ہے. یہاں بھی نہیں لکھا تھا، یہ بھی غلط اور یہ بھی غلط ہے. نوشیروان نے اپنے استاد کو، اگر یہاں لکھا ہوتا نوشیروان نے اپنے فرزند کو ایک استاد کے پاس بھیجا تھا نا، پھر صحیح تھا. لیکن اس نے کہا نہیں بھیجا، گویا کہ یہ غلط ہے.
5वें जुमले की तरफ आते हैं। वही लोग कामयाब होते हैं जो अपने उस्ताद क्या होता है? उस्ताद की जमा, जो अपने उस्ताद की क्या करते हैं? इज्जत करते हैं। बताओ ये ठीक है या गलत है? शाबाश शाबाश शाबाश। हाँ, ये ठीक है। तो यहाँ हम साद लिखेंगे, यानी ये ठीक है। तो इस तरह से हमने ये पाया कि उस्ताद की अजमत, उस्ताद का रुतबा, उस्ताद का मकाम, उस्ताद का काम, यानी उस्ताद कराम जो हैं उनका पेशा जो है बहुत मुतबरक है। इस सबक में भी हमने पाया रिवायतें जो 2 दी हैं, इसमें एक नौशेरवान की रिवायत है और उसने क्या किया है, बहुत देखने वाली बात है। और उधर से सिकंदर आजम का जिक्र आया है, उसने भी अपने उस्ताद के एहतराम के लिए क्या लफ्ज इस्तेमाल किए हैं। गोया कि हमें हर दौर में हर हिसाब से क्या करना चाहिए, अपने उस्ताद की इज्जत करनी चाहिए, एहतराम करना चाहिए। उस्ताद का मकाम बहुत बुलंद है और उस्ताद को भी चाहिए, एक बात मैं ये भी कहना चाहूँगा, उस्ताद को भी चाहिए अपने बच्चों के सामने एक बुलंद रुतबा रखे। वो हर जगह उस्ताद है, 24 घंटे उस्ताद होता है। और शागिर्द जब भी उस्ताद को देखे तो उस्ताद को वैसा ही होना चाहिए जैसा उस्ताद लफ्ज से जाहिर है। गोया कि आज हमने ये पाया कि उस्ताद का क्या रुतबा है। ये था 8वीं जमात का 5वां सबक, जिसका अनवान क्या था? शाबाश, उस्ताद का एहतराम। इन्हीं अल्फाज के साथ मैं आपसे रुखसत होऊंगा और आइंदा इंशाल्लाह बहुत जल्द अगले सबक में आपके साथ फिर मुलाकात होगी। वसलाम।